माता तुझा गौरी गणेश, तिसरा माता पिता पत्के, चौथा गुरु का उपदेश। ए घरे घरे माईती एक याडी छेनी, एक बेटा छो बगो, ते सेती मोटो दुःख छ। करतानी दुःखेन सारो सारी शक्ती भगवान परमेश्वर द, असे एक अपेक्षा करतानी एकच भजन बोलवाळो छूं, भजन वेर बाद हमेन वाटगार घोषित करू का फक्त तुम दार छ। करतानी असो एक जीवन छ, ये जीवनेन वगावा को, अबे तानी हमारो तुकाराम महाराज ऊच को, किसन महाराज ऊच को, आनंद महाराज ऊच को। संसार असावे असून नसावे, तसे संसारामध्ये राहावे। ज्याने साधविले तोने त्याच्या एवढा भाग्यवान नाही केला गो कोणी। संसार तो रेरो, पण असो रा की सुके नारळे नाही, सुके नारळे। मनक्याना तीन वाते जरूर रचस। जीवनात तीन वाते खरंच मनक्याना। हा, पण छानी करू लागत राहते। तीन वाते जर मनक्या घडी तर मनक्या प्रगती कशा प्रकारे होते? प्रगती कशा प्रकारे? आपण कनाई कनाई केना करता। काई रे, माटी मोतीर मुंडो माती बसगो बना, कमाल वेगी नी, निकर ये बीमारी माती मनक्या बचेच नी, ये मनक्या को बचो ये, ओर कारण छे। जतरा मनक्यार पुण्य रच, पुण्य मनक्यान बचावच। पुण्य बचावच मनक्यान। काळेर मुंडे माती पुण्य खेच लावच मनक्यान। तो एक सावा मनक्या का जर पुण्य कधी कधी रकच करतानी माटी बसगो। निकर आवडा ऍक्सिडेंट मनक्या बचच काई कच, आवडी बीमारी मनक्या बचच काई कच, ये कधी कधी पुण्य रकच। काही लोक मरगे कोनी काही? राऊत मरगो। आमदार खासदार सरीको मनक्या मरगे, पिसा रेवाळ लोक मरगे। पिसा कधी सुख मळे नी, कधी कधी मनक्यान पुण्य खेचन लावच, पुण्य खेचन। पुण्य बचावच, पाप भोगेन लगाडच, अत्याचार काही केलं दंड देणो लागत, दंड देणो। ये तीन वाते मनक्यान कळगी, तो मनक्यान सुख मळगो, मनक्यान सुख। जतलग तीन वाते कळेनी, ओतलग तमार सुख काई चीज छे, ई कळे मारो पण कळे मारो। करतानी चालू विषय हमारो सुरेश विजय पवार राणा विसापूर 10 रुपया, साहिल विजय पवार राणा विसापूर 10 रुपया, यश गजानन पवार राणा विसापूर 11 रुपया, अभिषेक गजानन पवार राणा विसापूर 11 रुपया, अश्विन विजय पवार राहणार जयपूर यांच्यासोबत 11 रुपया सप्रेम धन्यवाद। करतानी एक भजन बोलू छूं। तारे हमारे रमाजी दयाळू, ए बाबा लगा भगती मारा। ए सर हमारे रमाजी दयाळू। आपण रमती रे नाचा, रमगेले रमती, शाळा रमती रमगो, ए रमती रे आपण नार मेलगो। नाचा रमती रमगो, ए रमती रे आपण नार मेलगो। जो आपण संसार में, परपंच में, तांडेर माई, सगासेर माई, रमती रे बनायचा रे। आज रमती रे बनतावा की नार आपण आठवण रे, आठवण रे। काही हमार समधी रे भा, समधी सारू समधी रोई छे। काही मार भेनोई रे भा, सावा भेनोई सारू रोई छे। वन कच रमती, हमार रमती तनी कुचरपणा आवेगी, कुचरपणा। एक बार तो कोण एक मूर्तिकारेन भगवान प्रसन्न वेगो, जना मूर्तिकारेन मोठपण आई। ए भगवान, काई के लागो? तारपेक्षा म खूप महान छूं के लागो। को काई? अरे तुझे मूर्ति बनायची के लागो, तार मूर्ति बोलरी छे, चालरी छे, देखरी छे, सारी बातें चौड करत के लागो ना। हा। ठीक छे, आपणे समाजेरी रीति रिवाज प्रमाणे जादू छोडतानी, 10 रुपया चाय पाणी वसूली करो। आणि आता आपण जो प्रमुख मनक्या छे, वर्गणो चाय पाणी जमा करी छे, आणि जाधव परिवार एक लाईनेती बेसेर घोषित करी छे। आणि आगे तो प्रोग्राम सुरुवात करो। जना भगवान के लागो, केन मानवेन मूर्तिकार रे, हा, तारपेक्षा के लागो, म मोटो छूं के लागो, मूर्तिकार, तू काई के लागो? अरे, तू जो मूर्ति बनायची के लागो, सारी बाती करीस। खारो करो, फिको करो, आचो करो, भला करो, पण एकमेकेन दुश्मन तयार व्हायचं के लागो। दुश्मनी तयार व्हायचं। एकमेकेन काट रे छे। पण जे म मूर्ति बनायचू, वन लोक ठोकरे छे, वन लोक। पुराणी केला खरवा चपडा का लागो। म जो मूर्ती बणायचू, एकमेकेन काटाकुटी करी छे, एकमेकेन सपारी मेरी छे, अन तू जो मूर्ती बणायची का लागो, निर्जीव, निर्जीव मूर्ती, ओन लोक जगरे, दिवे लगारे, ओन माथे टेकरे, जना भगवान के लागो, खरवा छ, तू मार पेक्षा मोठी छ के लागो, तो तू मूर्ती केर बणाय, मूर्ती केर? मूर्ती शिवाबा बणाय के लागो। तो शिवाबा केरो बणो? मारो। ललित महाराज केरो बणो? मारो। गजानन महाराज केरो बणो? मारो। जो मारो नाम लेन के लागो बण गे, वो निकल गे, तो तू मूर्ति प्रतिमार पूजा होगी, पूजा। जो म बणायच के लागो, मारो न भवतव्य कचरेम डालो छे, अन मारो तो भवतव्य के लागो, तो लोक कधी धोकाय वाळो, धोकाय। आखरी मूर्तिकार के लागो, भगवान, म हारगो के लागो, तू जीतगो। तू के लागो मूर्ति मारो छेनी, पण वो मूर्ति म घड़ोच के लागो, मारो नाम ले तेरो छो जाहिर बात, वो प्रतिमा फोटो तयारी वेगे, तयारी। आज रंगीन वाले आचार जाहिर बात आपण आठवण संत गेले पण त्याचे विचार जिवंत राहिले, विचार जिवंत। रमत्या रमती कळीचा कसो, कळतानी मत करू दुसरीर नासो, अविचारी जाण स्वतःच फसो, वाट छोडतानी आडरान मत आसो, कर्मेरी कर्म भरती द्यावे देव, मन लगातार भक्ती म, कर्म मनक्यान छोडीनी, कर्म मनक्यान। अब देखा, राजा दशरथ केरो, पार्वती ले बजा, ले बजा रे। ए कुपति पायची सरावण बारे, याडी बापेर सराप येणारे। विश्वासेरी करले भक्ती दया। जना याडी बाप केन के कोई केला? दशरथ राजान, हम बोलरे छा, तू बोलरो कोनी, म्हणजे तो रिसाई बेटा, जतलगस तू बोलेस नी, वतलगस पाणी पिवानी, पाणी। आखरी प्रिया दशरथ राजा बोलेन काम पडगो बाई, म अयोध्या नगरी राजा दशरथ छू के लागो, म तार श्रावण छीनी, मारो बेटा कत? मार हाती माई बाण छुटो कला, तार बेटा मरगो, मारो बेटा मरगो, हा, हा। मारो बेटा मरगो, तार हातेर पाणी पिवा कला, हा। दोई जणा मुंडी पर मुंडी मेले ताई, दोई जणा प्राण त्याग दिने, पण आखरी श्राप दिने राजा दशरथ, पण चार बेटा विये के लागो, पण मुंडी माई पाणी नाकेन एकी कोनी रे, एकी कोनी। तोर माना चोर गाडी डालो परारिया। आहा। ए गाडी लारे सरारिया रे, तोर माना फूल गाडी डालो परारिया। अरे गाडी लारे सरारिया रे। चलो, सुन हमारे गुलाब गब्बर जाधव, सुनाबाई, गुलाब जाधव, शैलेश। छोडतानी जाणो पराणिया, ठाल गादी लार सराणिया, सोबत काही येई आपण। किती ते ठाल गादी लार सराणिया, धरतीरी गादीरी भाटारू सराणिया, दन जारे हाण्या हाण्या, आज गादीप सोया आपण, पण एक दन आपण जमीप सोवा लागिये। आज आपण गरमीवर पंखा लागिये, वो तर हवा नाकीन काही रे कोनी, काही रे। कतरे हमारे स्वर्गवासी उल्हास गब्बर जाधव, इंदुरे सुमृती सामृती, ज्ञानेश्वर उल्हास जाधव, रामेश्वर उल्हास जाधव आणि जगन्नाथ उल्हास जाधव, एवढे चिरंजीव समिती 201 रुपया सप्रेम धन्यवाद। उंदुर आभार आशीर्वाद आणि भेटी पडीन जेतावर आशीर्वाद करतानी जुनो डोकरा भजने गाय भजने भाई। ओ नक्की माना बरं, पिसा कमाय तो पिसा सोबत आयेनी, धन कमाय तो धन सोबत आयेनी, ये जीवनेत काही लागच का लागो। करतानी डोकरा आपल्याला भजने माई ज्ञान होता, ज्ञान। काळ घरेरी नींद लागे जाय रे, फिरावे बेकराय। रात भर मारेनी बाबा लागे बहाने। हाय, काळ घरेरी नींद लागी जाय, फिर होटो करा आये मारो राम। आज हमारी गब्बी याडी ना, हा, गोदा याडी ना, काळे नींद लागी। कोई वठाडा छे? वठाडे नी। उल्हास बाबान 2 महिना वेगे, काळे नींद लागी जेन कोई वटाणच, वटाणच केनी। जना हमार महाराज एक पॉइंट को, याडी बापेन जोई कना करणो। अन भाई माईती भाई जोई वच कना। अरे आपण दृष्टी सारू जोई वाचा, जे दन भाई आपण भाई कन गुजरगो हो, ओ दन समजणो भाई जोई वेगो, जोई। रामेन तो 14 वर्ष 14 दन वनवास होरो, होटो डिग्री आयो, पण घरे परिवार माईती उल्हास बाबार वनवास वच, आप तुम्हारी हिसाब पर पुन्हा आव, कोनी पुन्हा आव। करतानी साधु सुंदर वच के काला नरेरी नींद लागी जाय, फेर होटो कना आय मारो राम। एक दन होटो आवाळ छे रे, एक दन नींद लागेवाळ छे। करतानी वो डोकरा को, कोड़ी, कोड़ी रे। माया जोड़ो, जोड़ो लाख करो। सोबत बया नेता मारे मनक्या बजला हरी रे। कोड़ी, कोड़ी रे। अरे माया जोड़ो, जोड़ो लाख करो। ये सोबते बया नेता मारे मनक्या बजला हरी रे। कोड़ी, कोड़ी माया जोड़ो, जोड़ीस लाख करोड। अरे सोबते नाही रे दाम मनक्या भजले हरी रो। जतला दिवस श्वासे श्वासे माई हूँ नाम दानी आपण वतन कसं आपण माई सुख काय त्याचं ई निर्माण वेनी, निर्माण। ज्या बरोबर बाबा पिसा कमाई करा तो पण पिसा सोबत आवा छेनी। तर कसोबत काय आहे? उठे परमादी आत्मा करारी वटाए रे। ए करारी लेना लग्नार काढो, लग्नार वाजा फुटी रे। ए करारी लेना लग्नार काढो, लग्नार वाजा फुटी रे। एक ते तना आस आय रात रावताना ले जाए। तारे मारे जोड़ भरोसा वेद करियो कोरिया राख बड़ाए। राखाचं वडकीन कोण्याकाचं गडके तिकाता हात। ये ते हात दिकाळेवाळा आपण घे ना। जर आपण सोरबारो करेन जावचं दी व्यक्ती, जरा हात देखच हात। एक हातेम केरी सोनं केनाकच, एक केरी ते पण चांदी केनाकच, केरी एक हातेम सोनं केनाकच, एक हातेम थूकतच रे। जो मनक्या मुंडे बाजू केनाकच परपुट जर थूकते हुए, तो आपण समज लेणू माने मातानी रमती यात्रा में रमती राजा में। त्या देवा बाबा लकडा कामी आजा के लागो मासुरा आत्म्याने जे दुसरं बात काही, दुसरं बात। उठे बरबादी आत्मा सारे ना कातेरा। ए सारे राजा फुटी सारा बोले लाग रे। ए सारे राजा फुटी सारा बोले लाग रे। एक ते तना आसे आय रे तेरा बंधन ले जाए। तीन चार बेटा छेटी दिन गया तेरा बंधन ले जाए। आओ, दे बरबादी आत्मा सरेन कातो सरेन वाचा फुटी तुमने कतराई कात कलागो। एकदा समय घडिये बांधणी मतून बांधन ले जाई, पिसाती बांधे वाला छे। सोने तारेती आखरी सण कामी आई, सण कामी। दोघांना बाबा तरी ते काम एकला ना, पण तिसरं बात रेगी, तिसरं बात। उठे बरबादी आत्मा तिका सवटाए रे। ए तिका सलेना धरतीन खेदे, धरतीन वाजा फुटी रे। ए तिका सलेना धरतीन खेदे, धरतीन वाजा फुटी रे। एक ते तना आसे आय रे तेरा माटी मामला। माती आत्मा तिका सोडाय, तिका देन धरतीन खोदो, धरतीन वाचा फुटू तो पण कतराई खोद क लागो। एक दिन असो समय करिये, मटीरो पुतळा मटी मल जावाळो, सोबत काई येनी, सोबत काई। कारण संत के, नेकी कर बंदे मुफ्त का खाना छोड़ दे, न कर उसका भलाई तो बुराई करना छोड़ दे, बुराई करना। छेनी भरोसो मनक्या, क्षण भर भरोसो छेनी, तो अभिमान कसेन करा रे, करतानी भजन कच। हा, मत भुले सारे इंसान तारो तो न करो अभिमान। ए मत भुले सारे इंसान। मत भुले सारे इंसान तारो, मत भुले सारे इंसान तारो। भावकीरो गर्व न कवन ना खावो। भूपतान लगी किदे फजिती रा किदे। चालो तरी खाना तन मजा के वो दूर करा। बाल बच्चा वेगे तारे तार। मत भुले सारे इंसान। ए भावकीरो गर्व न कवन ना खावो। अरे दुर्गतान लगी किदे फजिती देखो। चालो कोनी खाना तन मजा के वो दूर करा। ए अवलाद वेगी रे तारो दान तारो। मत भुले सारे इंसान तारो। ओ, किसी को गर्व से भला ना करो, गर्व एक दिन ढल जाएगा। जब गर्व की बोरी डूब जाएगी, फिर आप पछताएगा। स्वतः मनक्यान पछतावणो लागच ना। रावणा पछतायो, पण केतु आयो कोनी, केतु आयो? रावणा बेटा मरगो, सारी वाते मरगी, पण आखरी पछतायो रावणा, काई दिकाई ना रे। तो जसो काई मनक्या कपडा पेरच नी, एक एक मनक्या नंगो रच नी, कपडा पेरे बाद नंगो दिकावच, जो रावणा इधर भाई नंगो दिकारो, नंगो। ऊच कोनी, कौरवेर कम रे का, 101 भाई रे, युधिष्ठिर मोठे मोठे रे, धनुर्विद्या बोला सबसे मोठे रे, पण नम्रता कोनी रे, नीती कोनी रे, धर्मेर जागृत कोनी रे, अभिमान आयो, कतन फिर खल्लास वेगी, खल्लास। ऊच कोनी? हा, तिरी तारेर किली होते रावणा रावणी। रामजी तारो देव कर लागो नारी। आत्मारो तोड़ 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 किदे वेरो खो। आकारी बाकी दे समसान। फुले सरे। तिरी तारेर किली होते रावणा रावणी। राम सीतारे जोड़ करना को नारी। आत्मारे तोड़ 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 किदे वेरो को। ए आखिरी मेरे समसान। फुले सरे इंसान। रावणा कन काई कम रे काई, रावणा कन शक्ती बी रे, रावणा कन भक्ती बी रे, रावणा कन युक्ती बी रे, पामणेर कुंडा रे। काई साधारण मनक्या कोनी रे, रावणा सरीको वय कोनी, आणि विवाह बी छेनी, विवाह बी। तीन वातेर सुग्रीवेर कन सत्ता रे, संपत्ती बी रे, आणि भक्ती बी होती। पण अतरा करे बाद दसेकच बात होगी रे, तिन्ही वात लागी, तिन्ही वात। हो, हो, मत भुले सरे मनक्या। हा, जाऊ लागो तना, छोड़ दे अभिमानी समाजे माने।